मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। आगे पगल पगल कोही के दिलावा तोड़ देली गे करे जावा। आगे दोसर से नाता जोड़ लेली गे करे जावा। आगे करी बियाह छोड़ी ससुर बचल गेली गे करे जावा। दोसर से नाता जोड़ लेली गे करे जावा। दोसर से नाता जोड़ लेली गे करे जावा। जब जब तोरी याद आबू दिलबा मोर कला पौगे। रतिया में लोराबा से तकिया मोर भींगा होगे। जब जब तोरी याद आबू दिलबा मोर कला पौगे। रतिया में लोराबा से तकिया मोर भींगा होगे। आगे सोचा सपन में योगिया लगाई देली गे सुगनी। गे दोसर से नाता जोड़ लेली गे सुगनी। आगे पगल पगल कोही के दिलवा तोड़ देली गे पगली। अपन तोता के खोता उजाड़ गेली गे पगली। अपन तोता के खोता उजाड़ गेली गे पगली। खुश हो भी जान अब तू कृष्णा के हो के गे। मयो नहीं लगलो पहली दिलबा कठोर गे। खुश हो भी जान अब तू कृष्णा के हो के गे। मयो नहीं लगलो पहली दिलबा कठोर गे। आशीष के दैया में योगिया लगाई गेली गे करे जावा। आगे दोसर से नाता जोड़ लेली गे करे जावा। आगे पगल पगल कोही के दिलवा तोड़ देली गे करे जावा। आगे दोसर से नाता जोड़ लेली गे करे जावा। आगे दोसर से नाता जोड़ लेली गे करे जावा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।